एम होरमाम मेंदरार की निंगन याद नना लगदम। हे धर्मेस, हे धर्मेस, नीनिम ताका, होली, अम्मे, चिच्ची, पिंडा, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतुन, एम मनवारिन सिरजन ननर की नीन एकसन रअदम और एम इन्ना भटकरआ लगदम। हे धर्मेस, एम्है मइय्याँ कृपा नना, दया नना, एम्है सोचन धर्म गही, चाला गही अड्डा तरा ओन्द्रा। एम इन्ना होरमा आलर ती बआ बेद्दोम कि नीम ई दव लेखा दव नलख नमा गे अगुवर काम नना लगनर आर गही सहयोग नना। और ई पद्दन ता बआ बेद्दोम कि सहयोग नना। नम्है धर्म चाला हिको। नम्है अड्डा ओक्कना इलना पद्दन ख़ोंड़ना, पूरा समाजन ख़ोंड़ना अड्डा जोंख़ एड़पा धर्म कुरिया लूर कुरिया हिके। इन्ना इसन ई लेखा विचार मनर की शिलान्यास मना लगी। हे धर्मेस, हे चाला आयो। और ई पद्दन ता जितना भी देवी देवता रई और मुड़मन ती शक्ति खुटा, शक्ति चिअय। हुरमी देवी देवतान आह्वान नन्दम, नामे नन्दम कि एमा गे शक्ति ची। हे आयो, हे चाला आयो, नीनिम सन्नी कोहा जिया जंतुन कमचकी। इन्ना एन बल्लन ती भटकरकन रहचकन। लेकिन इन्ना एन अख़चकन कि एंग्है धर्म सरना हिको, सरना हिको, सरना हिको, सरना हिको, सरना हिको, सरना हिको। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। अन्ने मिंखर मइय्याँ और सरना आयोन सारआ। ई पद्दा नू दव नलख मना लगी रई तो देवी देवतन और अदृश्य शक्ति के रूप नू बहुत सारे शैतान शक्ति भी रई, आलर गही रूप नू रई और अदृश्य गही रूप नू शैतान रई। आ शैतान ती ही एम आह्वान नन्दम कि हे शैतान, हे नाद मूद, हे नीन भटकरकी रअदी और नीन परेशान रअदर, नीन गा अक्कुन मन्ने नू या एकसानुम नीन टंगरका रअदर, लेकिन इन्ना एम दव नलख नना कालगदम तो एम्है मइय्याँ एकाम तरह से नीन डिस्टर्ब अमके नना। और एम चहोम का अक्कुन पद्दा पद्दा नू नम्है कुंडी पूजा मना लगी रई या हरगड़ी पूजा मना लगी रई, तो आ हरगड़ी पूजा के माध्यम हिको कि नमा गे इन्ना आर गही मुक्ति नना गे भी आह्वान नना गे जरूरत रई। तो दगे अक्कुन ओन्टा नाम भजन पाड़ोत, अदिक बाद एन 5 मिनट नू अपना वक्तन खतम ननोन। दगे ओन्टा होरमर दव लेखा भजन पाड़ोत। दगे मइय्याँ शुरू नना। मुन्दर धरती ने दूरा कमचा एरा एरा।